गाड़ी गाड़ी कहाँ रे मेरे मैदान कहाँ जल्दी जाता है कहाँ जाता नहीं आगे जाता नहीं और कहाँ जाई कल लिट्टी खा ले रही मलिया चौकवा पर हमारा बुझाता कि काचा बना देले बा अब पेटवे हमर गुरु गुरु परत एको के बारात छोड़ले होखे ही खाली आवता बोतल उठा लेता मैदान होके जाता कहता खैले बन ढोसा खैले बन तो हऊ खैले बने कौनो दुआरी बाकी नहीं के खाए से रोज के एक दासा बा साफ देख जरन बड़ा सन एकदम साफ देखल नहीं सा चाहत कि हम का करत नहीं का नहीं करत मर्द नहीं ना लिट्टी ना खा लेनी तो तो लोग के गाड़ी में किली नहीं कटले बा हम हगे ना जाई हमर पेट खराब बा अभी माथा मत जो हो जा अभी जाए दे हमरे के मर मैदान करे हमारा बुझाता कि संतोषवा के भैया के किलो के फिर का वही में बेरा चल खाए से तो हटक नहीं खे आज सुबह बोतल उठा कर चल जाता जागतो भाई शाम के 10 बजे जागता अच्छा तो मेहरारू शाम के पता चला पहुंचा घरे तो हम हो कह देता नहीं तबे होश में आ जीब केहू बिकी भैया के देखल हो हईते जबावा के बोतल में उठा के लोटा में तो पानी में छुए दिया हमारा तू कर मनावा के जान बचा दे हनी एबरा न त गाड़ी गड़ा पोखरा अरे गढ़ा हो जी तो बहिमा रहे कैसे गड़ा हो तो बढ़िया रहे बहिमा न रहे अरे तेजाब रहे तू लास्ट सब खातिर रखल तेजाब का खातिर तेजाब रखल तो हम तो रखले नहीं ओकर में कि हम बड़ा बैटरी में उछिल के डाल के नया तेजाब डाले के तरह आदत रही तो कब गाड़ी गड़ा हो जाई तो हम धोवत रही धोइयो डायरेक्ट हो जाई वो बात हम साफ हमारा के जिए ना ठीक बा चलो सन चलो यही तरह बिना धो ले आवा हमारा पचा पचा चल जा में